महासमुंद जिला के बसना अंतर्गत आरंगी, नरसयापलम, परधिया, सरईपाली अउ ठेलको दादर के किसान मन ग्राम बमनी म धान खरीदी केंद्र ल गलत तरीके ले खोले जाय के विरोध म अउ गांव के धान खरीदी केंद्र ल यथावत रखे के मांग करे हे। किसान मन के कहना हे कि बमनी म धान खरीदी केंद्र खोले जाय के जो प्रस्ताव किए गए हे, वो विवादित जगह म हे, तेकर भूमि प्रकरण भी न्यायालय म लंबित हे। किसान मन के मांग के अवहेलना के आरोप भी प्रशासन के ऊपर लगाए गए हे। जेकर बीच बसना थाना के एसडीओपी विकास पाटले अउ पिथौरा राजस्व विभाग के टीम किसान मन ल बहुत समझाए के प्रयास करिस, लेकिन किसान मन ककरो बात नहीं मानिस अउ कहिस कि ये हड़ताल जारी रही। फिर ज्ञापन सौंप के कहिस कि मांग अगर पूरा नहीं करे जात हे, तेमा धान ल फेंक के ओकर ऊपर बैठ के भी धरना प्रदर्शन करे बर हमन तैयार हन। कलेक्टर साहब करेंगे, क्योंकि वो कलेक्टर के बीच की वो माध्यम है, वहाँ से बात करेंगे, वहाँ से बात करेंगे। जब तक वो कलेक्टर साहब आके हमारे सामने में बैठ के बात नहीं करेंगे ना, हम शायद संतुष्ट नहीं होंगे उससे। अभी जैसे तहसीलदार साहब आपके साथ थे और चर्चाएं हुई हैं, तो क्या आप लोगों का जो अनशन है, चक्का जाम है, अभी हट जाएगा? संतुष्ट होने पर। तहसीलदार साहब के बोलने से संतुष्ट होने पर। संतुष्ट होने पर। संतुष्ट।